नहीं। कितने साल से आई है बीजेपी? अभी तो आई 5 साल, पहले आई होगी। कितने साल अब से? आई है ना। कब से आई है? 4 साल तो मोदी को प्रधानमंत्री मोदी को बने, 5 4 साल में इसने बेड़ा गर्क कर दिया। नोट पर हमारे प्रोग्राम में वो काफी फर्क पड़ा है। बताओ। क्या तो फर्क पड़ा? प्रोग्राम में इतना इनाम आता गया। अब इनाम नहीं आती। इनाम लो, वो 500 रुपए देते, पहले तो 1000 की नोट आती थी, 1100 आती थी, अब तो अब 2000 का भी तो आता है। अजी कोई बहुत कम हो, 100 में से 2000 का नोट ऐसा बना दिया, इसे कागज दे दिया, वो हाथ में लेते हुए भी शर्म आती है। नहीं, चलो कुछ भी हो, पर आए तो सही सुसरे, जो आते ना चंदू को। सारे गरीब लोगों पे ही ज्यादा फर्क पड़ा है, ना कि अमीरों पे। बेचारे गरीब लाइन पे खड़े रहे जब नोट की चेंज वो हुई थी। एक-एक रुपए के लिए तरसा अमीर भी खड़े हुए थे। अमीर कौन सा खड़ा दिखा तुमने, बताओ? बहुत हुए थे। हम बे बहुत अमीर क्या, वो तो फिर विरोध क्यों नहीं करा? विरोध किससे का? अब दिख गया ना इसे विरोध, अब ये विरोधी तो है। अरे क्या? पब्लिक सब समझती है। अरे तुम्हें गुलाम रहने की आदत पड़ चुकी है, छम्मा तिवारी। क्या गुलाम रहने की आदत? तुम गुलाम देश में कौन से जन्म हुआ मोदी, तुम्हारा। कौन से राहुल ने हमसे न्यू कही कि तुम मेरे घर पे आओ, झाड़ू पोछा करके जाओ? राहुल को बोलने का भी आवाज नहीं है। राहुल ने बोलने का आवाज कुछ भी नहीं। अपनी बात से फिर गया राहुल। चुनाव से पहले मध्य प्रदेश में कहा कि किसानों का कर्जा माफ करूंगा, और फिर बाद में कह रहे कर्जा माफ करना कोई सॉल्यूशन नहीं है। अच्छा। जीतने के बाद कुछ और जीतने से पहले कुछ। बार मोदी भड़केगा तो ना जाने कौन कौन से नोट चलाएगा, फिर नोट बंद करेगा। मोदी। हाँ, चलो कर रहा है। मोदी, केंद्र में मोदी, राजस्थान में, चलो प्रदेश में सरकारें आ गई इनकी, कांग्रेस की, कोई भी, कुछ नहीं कर रहा लेकिन केंद्र में अगर मोदी नहीं आया तो ये देश इस्लामिक देश बन जाएगा, मुसलमानों का देश बन जाएगा। मोदी जब से आया है, रोज तो एक बलात्कार नया हो रहा है ना, तो देख ले। पहले कितने बलात्कार होते थे? नहीं होते थे जितने अब होने लगे। 6-6 साल की बच्ची के साथ 6-6, 1-1 महीने की बच्चियों के साथ में हो रहे हैं, और 15-15 दिन बच्चियों को मंदिर के अंदर रख रहे हैं और उनके साथ रेप हो रहा है। क्या कर लिया मोदी ने? कहाँ हो रहे हैं? योगी न्यू कह रहा अभी किसी उसमें गया। हैं? चलो, मैं बात नहीं चाहती। करो, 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 ये तो निष्पक्ष बात है, चर्चा है, इसमें क्या है? ये तो चर्चा हो रही है अपनी अपनी। देखो, जिसमें जितनी बात का ज्ञान होगा, वो उतनी बात करेगा। तुम्हें जितना पता है, उतनी तो बात करोगे, उससे ज्यादा क्या करोगे? हैं? जो बेचारी जिसका फैमिली ही इस लाइन में, मतलब, तुम्हारी दिल की सहानुभूति तो है कि भाई, उसका पति नहीं है, राहुल का बाप नहीं है, बिल्कुल। उसका सारा परिवार शहीद हो लिया, बिल्कुल। तो उसको एक बार प्रधानमंत्री बनना चाहिए। बिल्कुल बनना चाहिए। बिल्कुल बनना चाहिए जी। पप्पू को? हाँ, पप्पू को। तो पप्पू को प्रधानमंत्री बनाना चाहती है तुम? पप्पू बन जाए, कैसा भी हो, हमारा देश का बेटा है वो। लेकिन मैं तो मोदी के साथ हूँ। अच्छा, हमें मोदी के साथ है, पर उधर नहीं, तुम सहानुभूति की वजह से कह रहे हो या फिर मतलब कुछ मुद्दा है तुम्हारे पास में? एक तो होगा बेचारा, चलो यार, उसके बाप नहीं है बेचारा, उसकी दादी भी नहीं है बेचारा, उसके मम्मी विधवा है। हाँ। एक तो ये बात होगी, बेचारापने से देश थोड़ी चलता है, देश तो मुद्दों से चलता है, देश तो बातों से चलता है, देश तो इतने सालों से देश कांग्रेस ही संभाल रही है, ना कि मोदी। तुम यहाँ घर में बैठ के जान रहे हो, 4 साल से तो जान रहे हो। बस, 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 बस। आप बताओ, आप कब से जानते हो मोदी? मैं तो 4 साल से जानती हूँ। मैं मोदी को पिछले 15 से 20 वर्षों से जानता हूँ, जब गुजरात के मुख्यमंत्री थे। जब गुजरात में, गुजरात में कहाँ होके आई गुजरात में? कुछ भी नहीं है गुजरात में, ठीक है। हाँ, बच्चे रोड पे घूमते रहते हैं। रोड पे जरा बच्चे ही बच्चे, बच्चे, पता नहीं उनका घर नहीं है, मकान नहीं है, या मोदी ने ये कुछ उनको सीख दे रखी है कि बच्चे पैदा देखो, सुनो, सुनो मेरी बात। एक्सीडेंट हो, मैं तुम्हें एक बात बताता हूँ। आप मोदी की पूरी हिस्ट्री उठाओ, राहुल गांधी की पूरी हिस्ट्री उठाओ, ठीक है? जब आपको पता लगा, ऐसे नहीं कि या मैं कंबल ओढ़ के पाद मार दिया और बस टेढ़ी मेढ़ी हो गई। मोदी खलास। मोदी खलास। मोदी खलास। मोदी ने कुछ नहीं किया। मोदी ने सिर्फ एक रेप करवाने सी के बाहर रोड पे बच्चे डोल रहे हैं, उनके लिए क्या देखा मोदी ने? कुछ नहीं करा मोदी ने उनके लिए। बच्चे हैं बेचारे, अब सर्दी हो रही है, ठंड से कांप रहे हैं, रोड पे डोल रहे हैं, कटोरा दे दिया उनके हाथ में, मांगो बेटा भीख। क्या करा मोदी ने? और अब आराम से बैठ डनलप के गद्दा पे सो रहा है, रजाई ओढ़ के सो रहा है बेचारे बच्चों। आपको पता है मोदी 24 घंटे में 18 घंटे काम करते हैं मोदी। मोदी कुछ नहीं करता, आराम से रेस्ट करता है। कहाँ देखा आपने रेस्ट करता मोदी? एक मिनट, एक मिनट। नहीं, आप ये बात किसी की सुनी सुनाई कह रहे हो, कोई प्रमाण है आपके पास में? चलो, काम करते होंगे। बताओ, बताओ, एक सेकंड, राधिका जी जवाब दीजिए। क्या काम करता है मोदी कुछ। आप ये बताओ, एक तो ये तो बात है कि मैं देख रहा हूँ कि राधिका भी कंबल ओढ़ के बैठी है, चुन्नी हरे कलर की पहने बैठी है, तो मैं कह सकता हूँ हाथ में नीले कलर का मोबाइल है। एक है, मैं कह दूँ जी, ये तो राधिका तो गोबर ढो री है, राधिका तो बिटोड़ा पे चढ़ रही है, राधिका तो छत पे नाच रही है, छत पे खड़े, नीम के पेड़ पे चढ़ रही है। मेहनत करते हैं सर जी, मेहनत करते हैं। मैं मेहनत की बात नहीं, मैं ये पूछना चाह रहा हूँ, जो आपने मोदी की इतनी बात करी, मोदी जी बलात्कार करवा रहे। करवा रहा है मोदी जी। अच्छा। मोदी जी ने करा क्या उनके लिए, जिनके साथ में, बच्चों के साथ रेप हो रहा है, मोदी ने उनके साथ क्या किया? राधिका, कुछ नहीं किया। भारत की जनसंख्या बताओ। बता देंगे, पर तुम के लो हो? भारत की जनसंख्या बताओ। वैसे कह दो, 100 करोड़ मान लो, 125 करोड़ है। हाँ, चलो ठीक है। हिंदू कितने हैं? अब इतना तो मुझे नहीं पता कि हिंदू कितने हैं। चलो, मैं हिंदू मुस्लिम की बात नहीं करूंगा, ना मैं किसी मजहब की बात करूंगा, मैं केवल इतनी बात करूंगा, आए दिन हर क्षेत्र, नगर, गली कूचे में बलात्कार हो रहे हैं। बलात्कार हो रहे हैं। कारण है कि मेरे मन में बहुत बहुत सारी बातें मेरे मन में है, इसलिए मेरे हकणी पड़ रही है। आप मोदी के बारे में कुछ बोल नहीं पा रहे हो। सुन नहीं पा रहा हूँ। जबानी नहीं चल रहे आपके, क्योंकि आप भी मानते हो कहीं ना कहीं मोदी गलत है। नहीं, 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 कहाँ गलत है, मुझे बताओ। चलो, मैं मोदी को गलत साबित कर दूँ। ये बड़बड़ा रहे हैं। देखो, मेरी बात सुनो। छम्मा, तुम बताओ। अजी। नहीं, मोदी के आप ये बताओ, पांच बातें गलत बताओ, फिर मैं आपको 10 बातें कांग्रेस की गलत बताऊंगा। अजी, ना मैं किसी की गलत बता रही, ना किसी में सही बता रही। जो कुछ है ठीक है, पब्लिक सब जानती है। जो पब्लिक पीछा छुड़ा रही हो। फैसला करेगी, ठीक है। पीछा छुड़ा रही हो। पीछा क्या छुड़ाना? जवाब नहीं मिल रहा। देता है जब आप किसी के बारे में कह के अपनी जबान क्यों गंदी करो? जवाब नहीं बन रहा आपके पास। आप पहले बोलना सीख लो, ये 5 मिनट रुको आप थोड़ा सा। मिलते हैं दोस्तों ब्रेक के बाद। मिलते हैं दोस्तों, ये ब्रेक के बाद अब हम लोग आए हैं। और ये दोनों लड़कियां मान नहीं रही, मोदी की बुराई कर रही है, तो मैं कह रहा हूँ, ये राहुल गांधी की फैन है। कांग्रेस, बेचारा राहुल, देखना, आज कांग्रेस है, कुछ तो सब कुछ ठीक चल रहा है। अगर पहले मोदी आ जाता, सब कुछ बर्बाद था, कुछ नहीं था। अरे नहीं, चलो, कुछ काम मोदी ने भी अच्छे करे हैं, अच्छे करेगा। आगी लाइन पे, आगी लाइन पे। मोदी ने अच्छे करे और अच्छे करेगा। तो 2019 में प्रधानमंत्री आप मोदी जी को देखना चाहोगे? मैं नहीं देखना। राहुल गांधी। आप राहुल गांधी को देखना चाहोगे? क्योंकि मोदी ने महंगाई ज्यादा कर दी है। महंगाई कर, कांग्रेस ने तो देश लूट लिया। पहले सिलेंडर 450 रुपए का था। ये बात सिलेंडर पे आई है, हाँ। हाँ, अब सिलेंडर 900 रुपए का आ रहा है। अब कौन सी दुनिया में हो? सब्सिडी से। अब कौन सी दुनिया में? आप अपने मोबाइल में गूगल पे चेक करके देखिए सिलेंडर के बारे में। हाँ, पूछिए। सिलेंडर के बारे में तो बीजेपी डंका बजा रही है। क्या बजा रही है? आज गृहिणी के हाथ में पैसे। डंका बजा रही है, इधर डंका बजाती रहती है, पैसे ले लेती है, फिर आप पहले चेक कर लीजिए, 1200-1200 रुपए के ब्लैक में सिलेंडर बिके आज सिलेंडर की। अच्छा, कभी देखा आपने जब सिलेंडर लेने गई हो कभी? हाँ। अपने पापा से पूछना, भाई से पूछना, सुनो, जब पहले सिलेंडर लेने जाते थे तो लंबी लाइन कतार में खड़ा होना पड़ता था। आज सिलेंडर आपके घर आता है। हाँ, कतार में खड़ा होना नहीं पड़ता, पहले भी घर पे ही आते थे। नहीं। क्या बात करें, हम दिल्ली के रहने वाले हैं। दिल्ली से ज्यादा तो दुर्गति कहीं हुई भी नहीं है। गांव में चाहे बेशक लाइन लगती है, पर दिल्ली में आज तक हमें दिल्ली में रहते चलो, चलो, चलो। कमेंट्स में सभी बताएंगे सिलेंडर के बारे में, गैस सिलेंडर के। और कोई दूसरा मुद्दा? 15 साल हो गए। दूसरा मुद्दा? 15 साल से सिलेंडर घर पे आता है। दूसरा मुद्दा? 420 का। दूसरा मुद्दा? और आज की डेट में अरे, दूसरा मुद्दा बता दे। 900 रुपए का। और नू कहता है, 900 रुपए आप मुझे दो, 400 रुपए आपके बाद में अकाउंट में आ जाएंगे। आते हैं। आते हैं बाद में। भाई, नू बता, बाद में क्यों दे हमें पैसे, पहले लेके? सब्सिडी आएगी, देश का जो मुद्रीकरण है घूम फिर के आएगा तुम्हारे खाते में। हमारे 450 रुपए। अब तुम ये कह सकते हो कि 15 लाख नहीं आए। अगर हम पे ना हो 900 रुपए, तो हम इसमें भूखे बैठे रहें? बिल्कुल, चूल्हा है आपके घर में? चूल्हा तो नहीं जी, दिल्ली में अलाउ नहीं है। दिल्ली अलाउ नहीं है? स्टोव लो। स्टोव में नहीं अलाउ। तुम दिल्ली में रहते क्यों फिर? रहेंगे, अरे, हम हिंदुस्तानी कहीं भी रहें। तो हिंदुस्तान तो मेहनत करो, इतनी मेहनत करो, हाथ पैर दिए, हाथ पैर दिए भगवान ने, मेहनत करो। यहाँ मोदी का जिक्र नहीं है, तुम्हारी मेहनत की बात है। फ्री का खा लो, फ्री का खा लो। हाँ, हिंदुस्तानी में यही तो बात है, जियो की सिम फ्री में मिलेगी तो लाइन लगा दी। फ्री में तो कोई टट्टी भी देगा ना तुम लोगों को, तुम टट्टी भी ले लोगे, फ्री में लाइन लोगे कि मेरे को पहले दे, मेरे को पहले दे। और ये बोलोगे इसको, राधिका को ज्यादा दे दी, मेरे को कम दिए। तुम यही shut up, shut up. You shut up. Rahul की चमची। देखिए, मैं साफ साफ शब्दों में कह सकता हूँ, बेचारा है ना? बेचारा। बेचारा है ना? हाँ। तो कटोरा हाथ में दे दे, भीख मंगवा दे लाल किले बैठा के। दे देंगे भीख उसको। क्यों कटोरा दे? फिर? हम तो उसका साथ बेचारा है वो, उसके स्विस बैंक में देखे कितने पैसे? तुमने देख के आए हो? मैं बस, मेरे पास प्रमाण है, मेरे पास है। दिखाओ। मैं दिखा दूंगा। दिखाओ। गूगल पे चेक कर सकते हो आप। सारी चीजें गूगल पे, मोदी के बारे में भी गूगल पे चेक कर बिल्कुल चेक कर सकते हो, गूगल पे देखो। अरे क्या भर लिया घर, क्या है बेचारे के आगे पीछे? उसका भाई देखा है, पतंग की दुकान करता है उसका भाई। है ही नहीं, जब ये तो बेचारा नहीं है। हाँ। कुछ है नहीं ना। क्या ले लिया तुम्हारा? उसको क्या पता घर परिवार फैमिली के बारे में क्या होता है? मतलब? योगी को क्या पता? योगी की बात हो रही, मोदी की बात हो रही? योगी हो चाहे मोदी हो। योगी मोदी को घर गृहस्थी के बारे में नहीं पता। नहीं पता। ऐसे सीएम खट्टर साहब बना दिए हरियाणा को, उनको भी रंडवे। रंडवे हैं? हाँ, तो रंडवों की सरकार होगी आपके कहने का मतलब। रंडवों की सरकार होगी। है ना? इसको तो सबको ना रंडवे रहने चाहिए। रंडवा।